एक गांव रे मों एक तो राजा रो कंवर और एक सेठ रो लड़को, दोनों आपस रे मों गहरा मित्र हा, आपस रे मों वोर दोनों रे मित्रता ही। यानी एके दोंते वोरी रोटी टूटती। एक जणो पाठशाला में पढ़ने जावतो और दूजोड़ो मित्र अगर पढ़ने नी जावतो, जेड़ तक पहले मित्र रो दिन वो अधूरो रहतो। यानी उणरो पढ़ाई रे मों बिल्कुल ही मन लागतो ही नी। वो हमेशा आ ई सोचतो कि म्हारो मित्र आज आयो क्यों नी, क्योंकि वे एक लंगोटिया यार हा। और कह्यो कि प्रेम काहू से मत कीजिए, देह धर के जगदीश, जो प्रेम कीजे तो तन मन धन कर दीजे बख्शीश। मनुष्य जन्म में प्रेम किणूं ही नी करणो। जो अगर प्रेम करो तो तन मन धन इतो री हानि परी वे तो कोई चिंता री बात।